श्रद्धालु उपासक उपासी भी मिटी दुई हजार अस्सी साल मंगसी तेरह गते बुधवार थे ठीस बुधवार ज्ञान या बारे <coughs>

कठिन मास नच्या ढुङ्गो गोद हो तर वङ गो मिङ्ग हे जग पूर्णिमा जो गो जो कार्याङ्ग हे जग छि गो कठिन मास को डेमा त छलबल छिकन त लो कठिन मास को छि गो कार्तिक पूर्णिमा गोयत सकिमन त सकिम नर्तिक शुक्ल पूर्णिमा अर्का नुर्णिमा या बारे छलफल छिङ सिकाटे बखचो विषय वस्तु या टे ठाउँको टेन ढाबले बुद्ध शासनले हरेक पूर्णिमा त तस महत्वपूर्ण जाया छ पूर्णिमा पत्तीको बुद्ध शासनले विभिन्न महत्वपूर्ण घटना त घटे ज्याङ्गुड भगवान बुद्ध न पूर्णिमा पूर्णिमा खुनु तत्र अङ्गु हे विशेष महत्व जाया छुडु ले पूर्णिमा पूर्णिमा पुनि पुट्टिक न यको यको हे बुद्ध शासन तत्तरङु घटना न ना खटे नाचोङ स लगे ग्रन्थ उसेको अवस्था छ नि चाहिँ पूर्णिमा या विषयले महत्त्व या विषयले पटिच्यागो आवश्यक नजुई पन्टेला भिग फेसबुक लाइभे न कोनि ढुङ्गु ख यो को उपासक उपासिका पनि छ म्यासेज नछोया होला कि त्यो पूर्णिमा या बारे ल तस्कै जाया चङ्गु विषय त ढु खनिसार न चाहिँ बाहन्यना अगे अलिचो न बिहोको खने ढुखा विशेषना छि पिनि चुना बाखन याना पि पिनि डाबुलाई विदेशे चुना छि नेपाली त विदेशे न यो कुदो जोयाचुन पिनी चोप उपासक उपासिका पिनि विदेशे चुना न ठगो देशे यगु भाषा उपदेश त नि डहि अवस्था त्यसको ले त आयु जुयाचु होला अझ नेपाली भाषामा कन्यौँ भन्थे होला न नेपाली भाषामा कनाऊ या चुनौ जो पिनि पिनि न्यावा चाहिँ पिनपिन तक न डकुम्बकु चाहिँ पूर्णिमा या बारे तिमीसँग लेखेँ सिका क्या डटो ठिका क्या डट ए बुद्ध शासने ठे ठ्यौ घटना डो घटेजुलो खुनि साठो कार्तिक पूर्णिमा खुनौँ र कामसँग लेखेँ सिक म सिक त टाले तागो एजो कार्न चि जुमेला नेवा भाषा ए कनिम ठिक नजुल खेबस कनिगु फेसबुक नियमिन दैजी नेस नेपाल भाषा चिस ठाउँ थेला छ समय कार्तिक पूर्णिमा या बारे महत्व जाया चौगो विषय वस्तु बसी नपाला भगवान शास्ताया घटना खसाला भगवान सास्ता कार्तिक पूर्णिमा खुनु सामान्य फल सूत्र नै न बिजाऊ सामान्य फल सूत्र चाहिँ श्रमण भावयाको आने संस महत्व ठगै प्रतिफल ठो दुर्लभता या बारे वस बोल चाहिँ देश नै नाम बिजाउ आठो घटना लिसे छु स्वापु डुले ढकटावले विशेष याना जेस ना कि थ अबो बिम्बिसार जुजु या त सियाना ठ चाहिँ जुजु जु म छ म बुद्ध शासन हे भगवान् बुद्ध या इले छ म जुजु डु अजात शत्रु अन्ना हे अजात शत्रु रका ढाउ या छुल्या रका दाबले जन्म हे मजुनी ठु संसार तर व शत्रु जुया गर्व बास हे ढुङ्कु म जन्म जुए नसे हे शत्रु जुया जन्म का हो अजात शत्रु थो घटना बुद्धकालीन समय यगु हे घटना बुद्ध जीवित मान जुया चुङ्गु इले यगु हे घटना बुद्ध या त स्या ढका सम देव डट छमडु वहे देवदत्त लिसे सङ्कट या मठ हो अझाढो शत्रु सङ्कट गुनाएको फलको विषयले नथन नस्तुत अझाडो शत्रु वेवद निम जमिल्याएर अजाड शत्रु याको साठ कया देवदत्त भगवान बुद्ध त सियाना भगवान बुद्ध यो शासन थयो लाटे कयाको देवदत्यो है जै सल्ला कया अजाट शत्रु ठय अभित हे सेना राज्य सत्ता कयागु निम्म लखे पोडियागु बिसेले कया लोबी जुया अकुशल कर्म या ट टकन लिमज बि व्यक्ति बि खनि दुगा ला आठो चीज घटना त अजाट शत्रु थ जुजु थु बिम्बिसार राजा जुजु या त लखे जेले कुना साक्षी नका गुलखे गुलखे दुख बिया अन्त जेले हे बिम्बिसार राजा यागु देहान्त झुलुख बिम्बिसार राजा गाँदै म साधारण पृथ्वको जनमुखु भगवान बुद्ध यागु उपदेश नियना बिम्बिसार राजा श्रोतापन्न फले प्रतिष्ठित जी राजा ख त्रिरत्न प्रति अगाध श्रद्धा दुम राजा दानशील भावना यागु कर्मे तस्क है चुन्याम राजा तर कर्म विपाक कथ लाखे खगु क्याय रूपे शत्रु जन्म या जन्म याका चुनि माल वह यातना या बिम्बिसार राजा बिम्बिसार राजा जेले यातना या कार्न एना सिनाउनेमा ओहे दिने आजाद शत्रु के जन्म जो क्या जन्म जोको अवस्था अझाड शत्रु या त मस्क प्रित आनन्दजुल ओहो पहिलो मोटो क्या जन्म दुई घटना होला उही त तस्कया हर्ष जोग तस्कया आनन्द सुख विभोर जोग भाव थम अनुभव या डोग जो कारण या ना अजात शत्रु न मोटी तल जिमी अवयान जि जन्म जोगले ठढे मने आनन्द टावला ठढे मने सुख या विभोर

माझाट अलिक न्यौले चाहिँ मामा छु लिएर गाउले छिमे अघुलाई छ गुलिज गुलिज ढिउ ढ्या मफु झि झिंलाई छन्त लाखे पाठे डुब्ले हे छन्त प्राण क्याको जी कुट अझा त शत्रु जन्म जन्मजुको कारण हैन झेला छङ पाठे झे झ्याप्ले एो पाठे ढुङ डायु गाउँ म चाहिँ कोका एउटा मामा फिट जन्मया मकु रिमी अब लागे ठ यो कार्ना यना झिलाखेँ गर्वे डुम म चाहिँ एउटा कोकाइ सानो छोइरहे चौबिसै घन्टा जित पहरेदार तया गर्व त सुरक्षा बिउ म छिमी अगु

छँगो खुसिय नीति छ नि त सुख बिहानीति छिमो छुजक माया घटना कनी यहाँ साध्ये मर छ घटना कनी छन्द मामा हजार शत्रु यता गाउँ छ वया, ठो पटिच्याक ऊ कोही स्याना छ भ्या भ्याँ खोया छ अहि भ छिमी अबु दरबारे राजसभा चुनाइ ऊ ठाटमट ठाटमट माट या नखया भ्या अवस्था छिमी अबु या ठ्या बिम्बिसार राजा या ठ्या छोले छिमी अब छङ्गो त सु हो गो ढिक निटे मुटी निटे छोङी छिन कागे मुटी एक किस्म लखे मुटी तया छन् त स्यागो यात त वसा ठेन्टो या याना चोङ्गो अवस्था छ खोगु दिना चुनिगो अवस्था हाना ओपटिएर सनला छ जो जुका नयाँ छिमे औे चोङ्गु कहिलाखे मुटी दुनिट वो कइले चंगु नि पी पटक्कै छिम अब मुटी लाट। तर एना साना छङ्गु पटिचा ओ मुटो लिकाट ल्याएछ व्या खुइरहेका आ छिमी अब बरु व नि व पिप पहे लुना छोलापट्टि चाहिँ लिम्बकासे छ माया ममटा छन् त हुर्केना टिमी अबु जन्म जो बोले लछिमी अबु गुली खुशी गुली खुशी अगे यो बखान याना साटे ह्यामु साटे ह्यामु छन त जन्म या नि ती उल्मसी पहरेदार त गुली खुसी जुल रेन खुसी हो सिमाना मरू क्याउ खन् चुङ अवस्था ला अझाट सत्र यो मनेला ओहो करन्त लगे हे लगे जुलो हो झिक जन्म जुबले जि झिक खुसी गुलिक खुसी झिम अब यसलाई ओहो भोलि जग मरेको खुसी जोगो ढाउ निन्द ड झिलाखे अजम अब या डर लाखे खाने झेले कारागारे कुना झे यात न ब्याट या ओहो झिलम टरङ मखु ज्याला ट रखा ब्याउगा ट अब या ड झेल पिका ट यात न भ्यू रोके या याद सुकाटी छ राजा शङ्करमणि याना ध्यान चुनिङ्करमणि या मफेको टुटी फाला सुखा लेखे आज्ञा बिहाओ मुका अजो याद नी काटयो लुमना वे साटा ठ अव्यात ठो टो याद न यो कारण होइन अब मर्या हो नि जी लगा वै वना लगे सोवंगो अवस्था थ अवला सुजी डुंगला वह है यातने या कारण है ना अवला जेले प्राण्या गया तुमको को अवस्था जाचुना पढ़ी तो तक लिपला का पढ़ी तो तक लिपला हो तो जीवने लगा देगो समय लगा देगो तो उसको है महत्वपूर्ण होगा

पुन्ये, पुन्ये लगे, काटे या वो पंच फल लियो भोगे यना टोटमा लो माया स्याह मगाऊगा छु न पुण्य रोके मको सुहे पुण्य नै त डिक फै मै त टेला छुएम ऊटा छु फैमुख मिम्यागु छेगो पाखे शरीर वचन मन चिचे रङ्गो अकुशल यो पुल उइड रोकया छ तर पञ्च महा पापयाको हो फल छेसन लगे रोके न रोकया गोरु कर्म च्याटोको कर्म बल्लागु कर्म आ? अब पञ्च महा पापेर दुई गोछुलाले भगवान् बुद्ध ठे जापी सम्यक सम्बुद्ध तथागत शास्ता पिनुको गो शरीर हिपिक्यागो अनलिपा भगवान् बुद्ध यागो धर्मे चुना शुद्धको मार्ग वना सम्पूर्ण मुक्त जुया बिजाया ढुङ्गु अर्हन्त पिन्त नयागो खुन पञ्च महा पा भगवान् बुद्ध याको शासने चुना प्रवचित जुवा चोपी श्रमण जुपी सङ्ग पि यानि कि भिक्षु पिन्ते ल्वाकी भिक्षु भिक्ष मनमुटा बिएना फाया पिन्तना चोपिन त लिगो सङ्घ भेरी बिर्दियो सङ्घ त फुटेना बिगो फुन लगे पंच महापापे लिब्बा मेउ छुला लेका दाबले थ जन्म दाता बाइड श्यागु अनलिपा माइड श्याग तो न्याटा कर्म लखे पंच महापापे ला ठेव पंच महापापे अजाड शत्रु न लाटो भगवान बुद्ध यो शरीर हिपिका गुला मखु अरन्ड पिण्ड स्यागुला म भिक्सुपिन बिचे भिक्षु भिक्सुपिन बिचे फुट हौल हौ नोकु माड स्याउला मको तर व उहाँ बार्नएना बासिना उनमालो ऊ पञ्च महा पापे लाम त अझ गो पापया पाखे तस्क मन पुना चोमा ऊ अजाड सत्र उखु ठुकुमसीला न्या साझ्या अन्त भगवान बुद्ध या ऊ्यापुमाली गो भगवान् गो भगवा जग, जग जीगो शान्तै गोपिया भगवान बुद्ध ठ्यावनी मास थियो तर गोठे न स्याना बिउ ठ यो कार्न सिम अबुल भगवान बुद्ध हे उपासक जोया जुन भगवान बुद्ध इठा उनि हे मछाल पुसी चोन गुया त थजोको अवस्था सम जीवक धैम वैद्य दु बुद्ध प्रमुख संग पिंड है उपचार यैम उ टाइम लाग्ने वासयना बिजेम सम वैद्य दु जीवक रका त व जीवको वैद्यको सहारा कया भरोसा कया अन्त अजाडो शत्रु भगवान बुद्ध भन अजाड शत्रु न ओहो राजा महाराजा छ विचार एउटा स्वयं वाह जी छपिन त भगवान् बुद्ध ठ्या नि अनि नाप बनाइन् जीवको वैद्यमा लागे अजाढो शत्रु या त गुबले ले लगे। वो है कार्तिक पूर्णिमा गुले भगवान बुद्ध लखे सामान्य फलसुत्र देश नै नाचोङ्गो भगवान बुद्ध वो कार्तिक पूर्णिमा खुने

बुद्ध बाहेक धर्म बाहेक सङ्घ बाहेक जीगो शरण त्रिरत्न आजन्त पर्यन्त सातले छगो सास बाघल्ले छो सास बाघल्ले जी बुद्ध यागो शरण जी धर्म यागो शरण जी सङ्घ यागो शरण हजार शत्रु बाकी डोको जीवन जी जी या त सानो झि भिङका हुने झिलाखे च्याक मच्याक या लागु अझको ज्याख या त झी टोटा बाँकी डोको ठोस समय या त अझको झि बालका हुने भालका हुने रखे बुद्ध धर्म सँग यागोर्ने चाहिँ शत्रु पञ्च महा पापे ल्या म जो कार्न एनाला मार्ग फल प्रतिष्ठित जी मुफ्ट तर तो, तो बुद्ध शासन या संरक्षक के रूपे लगे आजाद शत्रु न्याय वो आजाद शत्रु बुद्ध शासन या तो है संरक्षण न्याय टोटल तो बुद्ध शासन तो सुखे है बाला हो लगे संसार सुखे है श्याम फुग मिया तो दुख मिया तो श्याम फुग दुख या सागर या तो तरह नगा लगे रङ्गो श्रद्धा तया त्रिरत्न आजीवन वना होना जीवनकाले श्रद्धाले दग्गम अग्र श्रद्धालु श्रद्धा डुपे मध्ये दक्कै बेसी नियनी लागो श्रद्धा दुम रका रे अजाट शत्रु रका ज्या कार्तिक पूर्णिमा रका रो भगवान बुद्ध एउटा सामान्य फलसूत्र देशना एना बिजागु दिन

घटना न प्रेरित ज्या चुङ्गु ठो भगवान् होला का। एजो कारण होइन कार्तिक पूर्णिमा र खात धइको पूर्णिमा पूर्णिमाले ढका दबाबलाई पश्चाताप टोटा पश्चात चिन्ता टोटा भविष्यको टोटा वर्तमाने मयागो अभ्यास याको पूर्णिमा ख वर्तमाने

प्रचार प्रसार या नीति बुद्ध शासन या कि या नीति बुद्ध शासन स्तर या नीति सारे पुत्र भन्ते बोट ज्ञान भन्थे अमूल्य अमूल्य योगदान भगवान बुद्ध या त मयका चोपी भगवान बुद्ध यो शासन ली हे तो मिथ्या दृष्टि लाका जीविका हना चोपी सुचो बाटी त धापिनसँग लगेँ सारीपुत्र भन्थे हो मोट गिरन भन्थे ड लगे मिखायो कुम्चा आएँ सुनसँग एना आएँ बुद्ध आगो सासन ठुली चोनि ठुम्ट लागे ठुलो नपाखे ल पाखे ठुम्ट ठिक पल्ट एना छु फस घुलिजोको बाँ लै सिक्के सिक्कै आ आउने सिक्कै कुटा कुटा दाबले गुलेस्या गुब्ल्याङ्ले गयो गयो घटना सारेपुत्र भन्टेऊ मर् भन्टे टिट कुटायात्र भन्थे थाना मोट भन्टेट सारेपुत्र भन्टेसकेला म भन्टे सोध्या नाजा श्रेष्ठम उत्तम अर्का ठाद्यो साह्रै पुन्थ्यो भने मोर्गान भन्थ्यो अट्ठाउने मोर्गान भन्थ्यो भने साढेपुत्र भन्थ्यो अट्ठाऊाउने निमो बिचेर राखेँ वटोटर खलाना बिचेर राखेँ मनमुटा बिहान सिक्कै कुटा उटेस म पर्यटकजन जुल्या हो आइसकेलाई छ गुली बाँला गुली बाला छंगो उसलाई छङ्गो झ्यानै थट्क्या अटक्या ठाइपी छङ्गो ओछु समा रगा ओछु सिउमा रका ढका लगो चुग्ली तो चुग हो ठो सारेपुत्र भन्थ्यो मर्ग्लान भन्दै हो जीवन काल हैन होइन घटना यो तर सारेपुत्र भन्थ्यो मोर्गान भन्थे पी ठाइपी तस्क प्रज्ञा प्रज्ञावान पि जो हैन कार्न होइन मनमुटा ब्याकिगो फाया बिगोले सफल जुइ फै मुखी लखे सहलह ब्याका ज्याई बिज्या अटे चाहिँ मेरो छेबिन महन पिन पिनी खेन छेन डाजकियो मकला माझमालियो त सारेपुत्र व भन्थे व मडगन भन्दे निम्म भगवान बुद्ध अग्र पि मध्ये सारेपुत्र भन्टे आएको छ कार्तिक पूर्णिमा खुने सारिपुत्र भन्दे परिनिर्वाण जोया बिजाव कार्तिक पूर्णिमा खुने त सारिपुत्र भन्थे ठगो आयो संस्कार गुलिधनी रगा सोया बिजावले जम्मा नेनु जग्गा सारिपुत्र भन्थे त न्यानुजको दनिको अवस्था जे सुयाको गुण पुलि मानिला र सु अवस्था होला हे मिथ्या दृष्टि लाना जीविका हना चुङ्गु खने मायाको गुण या जे पुलिमा रहेको सीका ठुका भगवान शास्ता बिदा कया भगवान शास्ता जी आयु संस्कार आ आनु

माएट श्रोतापन्न फले प्रतिष्ठित याना दिने सारीपुत्र भन्थे परिनिर्वाण जु थु गु मागु गुण फुला मार्ग फले प्रतिष्ठित या ढुङ्गा आहा जिया गुण यात लुमंका जी गुण पुले धुन रका साह्रै पुत्र भन्टे ढुक्क नक्सा परिनिर्वाण जुङ पूर्णिमा न कार्तिक पूर्णिमा रो कार्तिक पूर्णिमा र ढैगो कृतज्ञ जुएको पूर्णिमा यानि कि ठान घुन गु या त फुलिएको पूर्णिमा ला अनलिपा सारी ब्राह्मणी नलाखे जुल्खे गुल्खे गुल्खे चाहिँ जन्मभर ताकि अब मिथ्या दृष्टि या त टुवाठला समेक दृष्टि यागु लपी पला ठ्योगु पूर्णिमा छ सोयाबी जाउँछु झिसं लाखे ठौटक टक जीवने न झिसं गुल्खे गुल्खे मिथ्या दृष्टि या त जोना झिसं जीवन हनावल जुई तर कार्तिक पूर्णिमा

मिथ्या दृष्टि त टोटा सम्यक दृष्टि या लपी पल्या कार्तिक पूर्णिमा गो सधर्म देश न या डि सधर्म देश न यना ऊ सधर्म या तीस नुगले धारण पालन यना सम्यक दृष्टि उत्पन्न याना मिथ्या दृष्टि या त न नो कार्तिक पूर्णिमा यता कार्तिक पूर्णिमा

ख्युङको ठासे छिस मट च्याकिट लाख पचकुट हेड कुट यु कुटेन्टुन लाखे टु नुगले मिथ्या दृष्टि ढुकाइनीटी छिस छुया कुट या ठेटा तर नुगले छिस सम्यक दृष्टि पिकाइनीटी टरौ या कुटा यास टरङ कुट यामा सारे ब्राह्मण न जीवन भर मिथ्या दृष्टि लाना चो सारे ब्राह्मणी न भगवान बुद्ध या सधर्म श्रवण या डोगो अवस्था सम्यक दृष्टि उत्पन्न या न श्रोतापन्न फले नुल सारे ब्राह्मणी सारे पुत्र पण्डे या त कार्तिक पूर्णिमा र खाइगो छ जीवन भर न्याक्वे मिथ्या दृष्टि लाना न सही माने सही तरिका स या खसा जिन्दगी भर मिथ्या दृष्टि लाना चोसा न तत्काल छ सधर्म या जन सम्यक दृष्टि उत्पन्न होइन मार्ग फले ठ्याङ्क टक्न प्रतिष्ठित आनी शङ्स प्राप्त या फुगो पूर्णिमा र ठुला है ऊ बासुको बसेका वाटु गएर फिगमा हो वाटु गएर फिगमा त अनलिप छौ घटना डुगा बुद्धकालीन समय तो यो छौ घटना टु कार्तिक पूर्णिमा यो घटना छुटले छुट्ल्या भगवान बुद्ध बुद्ध गया वैशाख पूर्णिमा पैतीस वर्ष उमेरे ओस पोल बुद्धत्व तो ज्ञान लाभ कया बीज बोधि ज्ञान लवना कया बीज बुद्ध जुया हिसाब हिस्बला बुद्ध जया बीजाऊ को बुद्ध बार धाइ ठू किस्म लखें बुद्धत्व ज्ञान लगे तो कया बीजाढ़ लखे असार पूर्णिमा कु उस बोलो पंचभद्र वर्गीय भिक्षु पिंद लखे धर्म चक्र प्रवर्तन देश नहीं ना उगु इले धर्म देश नहीं ना बिजाबले धर्म चक्र प्रवर्तन सूत्र देश बिजाबले मनुष्य ते गो लेख होला न्याम जगह तर वो धर्म चक्र प्रवर्तन सूत्र देश ना न्यो पी देवता पी ब्रह्म पी अल्याक अनगिनती है डू जिसमें स्वेबले मनुष्य ते गो लेख होला न्याम जगह तर ऊ बाखिजाऊाम ठ्याब्ल्याला न्यामेस्ता ठ्यामा ल तर ऊ अदृश्य रूपमा लगे देवता वाह्मि अल्याक अल्याक देवता छेसन धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देश नोके चोतापिस लगे साडो बिल खुगु देवलोके थिएन न ब्रह्म लोके लो थिएन

त धर्मचक्र प्रवर्तन सूत्र देश न कना विजायत ढुङ्गा लिउन ऊस्पोल अनन्त लखन सूत्र देश निजयाको अवस्था नियाम्म भिक्षुपी भी अर्हन्त थिएन पञ्च भद्रवर्गीय भिक्षुपी भी अर्हन्त जो विजायत ढुङ्गा वो न्याम भिक्षु पिंस भगवान बुद्ध के प्रबज्य याचना या नाम विजय को अवस्था भगवान बुद्ध ये ही भिक्षु है भिक्षु पी थन रगा लगे आह्वान यह घटना है वो पंच भद्र वर्गीय सूर्य ऋषि मुनि पी जुआ वो दक्क है चाहे ऋषि मुनि को भेष लोप जुआ भगवान बुद्ध आह्वान जगह या घटना है भिक्षु भाव प्रकट जुगा यही भिक्षु रही गये भगवान बुद्ध है स्वता बिजना बुद्ध शासन सन च्यामा सन लोभ जुआन वस्त्र नयाँ सग्लो वस्त्र धारण होला ओहो गुल्छ पात्र ठ्याक्क डो वस्त्र ठ्याक्क डियो डक्कु रूप परिवर्तन जुगो ग्रस्त भाव लोभ जुया प्रवचित भाव ठ्याक्क चुहिला

पुसतापि जुयो त जेवर दाने आउयो चान्जु न मको ला अले अनलिपा चाहिँ भगवान बुद्ध यस कुमार धका दाइम दोगा छम दस कहे धनाड्य योला गुल्दो गुल्दो संसारिक दक्को सुख भोग याना न ताठे सुख मरु ढगा लाखे का काम

आउ आइड ने सुख भगे या रुङ्गल रसरङ्गियो सुख न भारे मरु छुटो छु मरु रेगु मरु संसारिक सुख त भोगे न न तृप्त ढ्यो मरु कारण हैन संसार ढेग ल भय जागु संसार भगवान बुद्ध हे यसमा कुमार वा थन भय मरु रगा सदा बिजा त भय मरु रखा ढागो अवस्था भय जाया चोङ्गु खङ्गुठो संसार पाखे अलग्ग जुया ओनी मास्ति भएका चौमेश थन भय मरु हे यस कुमार थन वा रगा भगवान् बुद्ध सदा बिजाले ल आुल नि वन भगवान् बुद्ध या उपदेश निएन भगवान् बुद्ध या उपदेश निएन यस कुमार न प्रवजित जी मास्ति बोल वन वो त्यागे हे जुल वि पेम पास्पी न पसका मिले जो पास तस्कर मिलाइजिन्डो पास पासपिण्ड यस कुमार ठे म सुजक मघा मचार्यो छुहे मोर म व्यक्तिला प्रबोजित जुवावन ढासा आेपिरहेको सुख या पक्का न यस कुमार चाहिँ थमा भोगेनु सुकै सकेन तरङ सुख दया ठोल्न पुछौ जुइ मार गा पेमा पास्पी तस्क मिले जो मियोपी हाना पचासजना मियपी पास्पी साधारण पास्पी इबी पास्पी पास पास न सुमती तल्लरका तपाईँलाई ल चाहिँ प्रबजित ज्या ओहो न सुख मरू जोस चाहिँ यस कुमार चाहिँ थगु जीवने सुख चाहिँ प्रबजित सुख प्राप्त या जुला पक्का नभजित सुख ढो संस प्रबजित जुग हो ढ्याबल पचपन्नजना ऊश कुमार नाप पचपन्नजना पास्पी बगला हो सहिदका चौनजना ढ्यामाल गस्पी नयाँ भगवान् बुद्धै भगवान हो यहाँ प्रवज जु हो डक्कुस्ता यही भिक्खु रका लागे सटा बिजेना आह्वान सुख प्राप्त आ, आ पञ्चभद्र वर्गीय भिक्षुपी न्याम यश कुमार नाप ऊ पासपी जम्मा आले नि जम्मा गोमदुर ढाउँ खुही भिक्षुपी अरन्त भिक्षुपी दत बुद्ध शासन खुइम भिक्षुपी दुगो अवस्था भगवान बुद्ध आल चाहिँ धर्मया पुस भोलिको जुल संसार या त लगे धर्मया रसपान याकेको यी जुल रघा भगवान बुद्ध ऊ खुइमा भिक्षु पिन्ड सुर्गा आगे बिल्ले चरथ भिक्के चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय लोक लगे भगवान बुद्ध खुइम भिक्षु पिन् प्राप्त यना गोठो अमृत धर्म या नुगले नुगले ठो धर्म या पुस होलिया आह्वान चारिका यना छगु लपि निम भिक्षुपी मे ठो संसार अनुकम्पटया ठो संसार उद्धार धर्म या पुस होला लगे भिक्षुपिन् त चारिका याइनीति आह्वान याना मिजागु पूर्णिमा न कार्तिक पूर्णिमा कार्तिक पूर्णिमा र धर्म या पुष भोलिको पूर्णिमा हो पुस होलिओल्या दालजोना धर्म या पुषा धर्म या पुष होलिउ नुग्ले नुग्ले धर्म या पुष होलिएको पूर्णिमा ठो उपासक छपि ठुगोहिले धर्म धर्म चेतना दैगो छु न छु जाइन छ पिन्छ अब धर्म या पुसा दया उयो गो चाहिँ ज्याख छु रासा डान यागो शिल पालन यागो ध्यान भाव नै आगो आ छिगो त ठुसो निगले छौ तस्क बालाको परम्परा डुन्यो हलमल ढेका सकिस्त नकिउ खन डानिउ खन बिहान अभ्यास यायुगा छबिस हलमे लेखे कार्तिक पूर्णिमा कुन हलिमली पुर्का नार सिउ नै छ मिल्छ ला त अन्न पानी त अनु घन घन सोहु नि छ मिल्छ गयो बालको त्यहाले सकिस्ती गाउ पूर्णिमा र खा धोइको छिसँग पुस भोलिको ढाउ दान या सेकिएको शिल पालन या सेकिएको भावना अभ्यास से पूर्णिमा या मला या हडका धासा न ठुगो पूर्णिमा कुन शिसन लेखेक धर्म या अभ्यास या छ भगवान बुद्ध लखे होला बिजागु पुसया झिन ठो नुगले पिना क्या पिना क्या रगा

ए न नुवट्यामु फुनिका सोटु इसनको बाहो कि ढ्यामु फुक होला तर चाहिँ भगवान् बुद्ध धर्म त रखा धोइग नुवटी चुङ्किको धर्म जुआ कार्तिक पूर्णिमा रोइगो सोझुको टुकी नुवा न टुक्यो पूर्णिमाको भो ठुला चाहिँ होला ए जा? पूर्णिमा ओ सायद साठ पूर्णिमा कुनै पक्का पूर्णिमा यो बाखालाई कन्जीमा सुय पाख छु पाख मन्दैला हप्ट्या छ बाख कन्यौ जो ज्या पूर्णिमा ओल्ल कन्याउगा ए कार्तिक पूर्णिमा रखा धैगो टाठे ट्याउ खसा छिगो हाक्कको सजको टुइक्यौ म कोठो हाक्कुएन टुइकिको पूर्णिमा रखा छेसँग छाला ढाब्ले भगवान् बुद्ध लखे ठोहे पूर्णिमा खुनु ठो संसारे चोपी हाक्कुको नुगाया धर्म या पुसा होला बिजाय नीति आह्वान याना भिक्षुपिन त चारेका यागो पूर्णिमा चारिका याना बिजागो पूर्णिमा जो याना ऊ कार्तिक पूर्णिमा तस्क हे महत्वपूर्ण जागो वहे भगवान् बुद्ध या आह्वान या कारण याना हे भिक्षुपी ठ म फुच आउको ठा ठासे वना ठा ठासे धर्म या पुसक होला भगला थो जिम्मेवारी कर्तव्य धर्म पालन एना चुङ्गु जो ज्याउ टक् न भगवान बुद्ध या धर्म लिएन चोङ्गु चुया चु न कहाँ गाटा ठाउँ यता ठुल्या मलाई भा आे साठ न जुइन भन्डे अहिले चा आठ बजे न बाघ कुने हो बाँकी धनी उपासको बि एक घण्टा ती बाघ अन्जिने नेपाली भाषा अन्जिने उसा

होया जोसा छेस धर्म नियना धर्म छेगो नुगा ख नि वया छेगो ज्या र एज्यागो उपदेश छलबल छिक्सन हे ख गबा आजमिसन लखे मनु जा जन्म जोया सजको टुवि मजिल नुगा न टुविखे सिगा धर्म या अभ्यास या फुपी जिमा फेमा रगा सिका याना ठोयाको उपदेश थुन ठो कोच्या चुना आठो पुण्य या प्रभाव छे चाहिँ पुण्यानु मन छ कन यहाँ आए छुला छिमर्याउ पि छि न्याटी बन्डु पिन्न नुगा टिका ओन्ला मओन्ला ठक ढासे डुगा तर छिगो ठो धर्मया प्रभाव यिम त मगा मचाउ मरेमा हवे लोके जन्म जुया जो सान एम लगे लाखे पुन्ने पुण्य हेटो जुया इमको जीवने थरे धर्म चो लान दुःखमुक्त मा र गा लागे न्यारी बन्डो पिन्धो पुण्य टोटा बी अन देवतापी अन लिपा अमनुष्य अन सकल प्राणी मात्र पिनु न हि सुख सुखुमा जय मंगल जुइमा कल्याण जुइमा र गा कामीय आ पुण्यनुमोदन या पन्तलिस लिसे छलबल चे पिन्न पुण्यान सुखिता दिङ न्यातयो इदं नो ज्ञातिनं ओतु सुखितावन्तु ज्ञातयो इदं नो ज्ञातिनं वोतु सुखितावन्तु ज्ञातयो एतावता संवेहि सम्पदं पुण्यसम्पदं शब्दे देवानुमोदन्तु शब्दसम्पत्ति सिद्ध्या एतावता च मे ये सम्बदं पुण्यसम्पदं शे सत्तानुमोदन्तु सर्विया एतावता च मे ये सम्बदं पुण्यसम्पदं सभे भूतानुमोदन्तु सर्वम्पत्ति साधु साधु साधु